ଆଉ କେତେ ବାଟ ଯିବି କେଉଁଠି ପାଇବି ମୋ କୁଳ ବଧୂକୁ ମୁଁ ତା ବିନା ବଞ୍ଚିପାରିବିନି ତା ବିନା ମୁଁ ନା କାରଣ ମୁଁ ହେଉଛି ଗୋଟାଏ ମା ମୁଁ ତାକୁ 10 ମାସ 10 ଦିନ ଗର୍ଭରେ ଜନ୍ମ ଦେଇଛି अरे कहीं व्यक्तित्व संपर्क को कटाई झरा उच्च सही अशांतिर लहू जहाँ खुएते स्नेह श्रद्धा नहीं एरिटिए घड़ी थिले आंफर मान सम्मान को माटी रे बिसाई चले गला सही चौरी सहित कुह चंद्रकला पिता जदि पुत्र को दिए अधिकार माता जदि पुत्र को जन्म देथिब कौन संविधान हो जाए गृण्य चंद्रकला किपरि धैर्य धरी रहिबे ए बयसरे पुत्र हराई रहिबे मो राजप्रसाद पुत्र बधू हराई चले जीवे मोहे देश देशांतर तुम्हें ठीक कह स्वामी हाँ चंद्रकला तुम्हें ठीक कह रही चाहिए स्वामी बिना मुझे चली जीव पुत्र वधु पाख समुद्र में चली जीव पुत्र वधु पाख ना चंद्रकला ना ए संसारटा हेउछि गोटिए अतित्वर आत्मा कहा आत्मा सहित कहा आत्मार नाहीटी संपर्क जो पुत्र को 10 मास 10 दिन धरी जन्म देथिल स्वामी कहीं तुम भरोसा है मात्र राम ममता कहीं तुम भरोसा है कोलर झुलना न रहिब यही विश्व दरबारे मातृभक्ति पितार स्नेह संपर्क गौरव बयस होइले अतीत अन्य नारी प्रेम रे पड़ी पुत्र माने भूली जाती पिता मातांकर धर्म केवल आम पुत्र नुहे चंद्रकला ए संसार रे जेते पुत्र जन्म होइछंती समस्ते गोटिए कुंभर गढ़ा चंद्रकला स्वामी थरे मो पाखकु आस चंद्रकला स्वामी हाँ चंद्रकला थरे मो पाखकु आस ए अशांतर जीवनटाकु धरि केते दिन आउ बंचिबी मो हे धरणी बक्षरे केते दिन बंचिबी मो
ছাড়ি চালি ন যাও তু পাশরি ধিক ধিক রাজা পড়া ধিক বাজা নাম ধিক মোর পিতা মাতা ধিক জীবন বৃথা হইলা রাজন রম সরিলা মহামাতা বৃন্দাবতী পূজিলে পায়ার লক্ষ্মী দেবী আছে মতে হেলে গোপ ভর রাজ ଆଉ ନ ରଖିବି ପ୍ରାଣ ସତ୍ୟମ ବଚନ ଚାଲିଯିବି ବହୁ ଦୂରେ ରାଜ ହେବ ଶୂନ୍ୟ ସତ୍ୟମ ଚନ୍ଦ୍ରକଳା ଜୀବନ ଧରି କେତେ ରହିବି ରାଜପ୍ରାସାଦରେ ସଦାବେଳେ ଯେତେବେଳେ ଚାହୁଁଅଛି ନେତ୍ରକୁ ତୁମ୍ଭ ଧାର ଧାର ହୋଇ ଅସ୍ତ୍ର ବହିଯାଏ ନୟନ ମଧ୍ୟରେ ସ୍ୱାମୀ ସ୍ୱାମୀ ହୋଇ କିପରି ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିବି କୁହ ଚନ୍ଦ୍ରକଳା କୁହ। ହଁ ସ୍ୱାମୀ ଚନ୍ଦ୍ରକଳା ତୁମେ ଠିକ କହିଛ ସ୍ୱାମୀ ଠିକ ସେଇଭଳି ମୁଁ ହଉଛି ତାର ମା ତୁମେ କୁହ ସ୍ୱାମୀ ମୁଁ କଣ ତା ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବି କେମିତି ବଞ୍ଚିବି ମୁଁ କିଏ ବା ମୋର ସାହା ଭରସା ହେବ କାହାକୁ କହିବ ମୋ ଦୁଃଖର କାହାଣୀ କାହାକୁ କହିବି ଚନ୍ଦ୍ରକଳା ବାରମ୍ବାର ମୋହର ମର୍ମ ହତ ବାକ୍ଷ କହି ବ୍ୟଥା ଦିଅ ନାହିଁ ବାକ୍ଷକୁ ମୋର ଯଦି ପୁତ୍ର ବଧୂ ପ୍ରେମେ হইল হলিঙ্গন
বারম্বার করে কহুছে ছাড়ি ছাড়ি যাও তন্ত্র নিকটে দণ্ডে মত নর্ভ তুম্ভে মোর পাশ যাও স্বামী অবিলম্বে চলি যাও তুম্ভ পুত্র বধূ নিকট চালি দিবি যাও চন্দ্র খোলা যাও ମୁଁ ଚାଲିଯିବି ସମୁଦ୍ର ଭାଇ ମୋ ଠାରୁ ଚାଲିଯିବି କାରଣ ମୁଁ ପରା ତା ମା ତାକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ କ'ଣ ବଞ୍ଚିପାରିବିନି ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ସ୍ୱାମୀ ସମୁଦ୍ର ପାଇଁ ମୋ ଠାରୁ ଚାଲି ଯାଉଛି ଆଜିଠାରୁ ଶୂନ୍ୟ ହେଲା ଏହି ରାଜଘର ଆଉ ଏ ଅହନ୍ତା ଜୀବନଟାକୁ ଧରି ରହିବି କାହିଁକି ମୁଁ ମଧ୍ୟ ଚାଲିଯିବି ଏ ରାଜ ପରିତ୍ୟାଗ କରି ଏ ରାଜ ପରିତ୍ୟାଗ କରି କୁଆଡ଼େ ଯାଉଥିଲେ ନିର୍ଭୋଧ ରାଜା ହେ ରାଜା ଦାମୋଦର ଭଲରେ ତୋତେ କହୁଛି ଛାଡ଼ି ଛାଡ଼ି ଯା ଏ ରାଜ ସିଂହାସନ ରାଜା ଭଲରେ କହୁଛି ଏ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯା জীবিত নিশ্চয় হেলে গলা ফরফর এ ধমন্দর রাজা কেবে ভেরুকা পুরুষ নুহেরে রাজা দামোদর গোটায় ঐণ্ঠ খিয়া কুকুরকু ডরি ছাড়ি ছাড়ি খেবে এই মোর রাজ সিংহ নাই রাজা দামোদর না অতে আছি তবে না করিবি ক্ষমা ভলরে কହୁছি ছাড়ি চালি যা এই রাজ্য সিংহাসন মনে সেই চণ্ডালী মোহলক্ষ্মী তুম্ভ মনকু ଦେଇଛି ଆଦେଶ ମୋହର ପୁରରେ ପଶେ ମୋ ସହିତ କରି ଯୁଦ୍ଧ ଆକ୍ରମଣ ଛଡ଼ାଇ ନେବ ତୁମ୍ଭେ ମୋର ରାଜ ସିଂହାସନ হঠাৎ হস্ত ଏ ରକ୍ତ ବହୁ রাজা দামোদর যে পর্যন্ত এ পিণ্ডরে প্রাণ থিব যে পর্যন্ত এ পিণ্ডরে প্রাণ থিব শুনছি অজ্ঞে ন ছাড়িবি এই রাজ সিংহাসন वे तो मरिबे राजा आज तो मरिबे रे मूर्ख राजा दामोदर মরিব পূর্বর থরে বাহুর বিক্রম দেখাও আরে রক্ত বাহু
हे तोरा दम्भरे दामे करा जा देखो देखो ऐसे रक्षा करिबे महार कपाल देखो तेरे से गंगावती को ऐसे रक्षा करिबे रक्त बाहु कपाल देखो रक्त बाहु एथरक भाई मते छाड़ी रक्त बाबू मते नेहुरा हेउछि मते नेहुरा हेउछि रक्त बाबू छाड़ी दे मते क्षमा क्षमा करिबे निश्चय अरे क्षमा करिबे अरे न क्षमा समय खेलुछि चका भौरी भाग्य खेलुछि साथी सुना बाड़ी सब खेलुछि कपट पसा मझी लगाई साथी सुना कहाई लड़ाई कहाई खेला बाजी मरे लगाई गोड़ा समाया सुहारे समाया सुहारे होइला परा रक्त बाबू ରାଜ୍ୟରେ ପ୍ରଜା ମାନେ ଭୋକ ଉପାସରେ ମରୁଛନ୍ତି ତୋ ଭଳିଆ ରାଜା ରହିଲେ କେତେ ଇରେ ଶଳା ମାଲେ କେତେ Pontia amante. Charo thana khai dine. Hoy acho bada. Ache sahi dana khai taha ko bhukuchu. Oy ta kya pura. এবার খরা যাদা বদর এই ওইটা কিয়া কুকুরর বাড়াটা সহিବାକୁ ହେବ রে আইলো রাজা দামোদর ଆମ କୁକୁର ତାଙ୍କ ବାରି ପଟେ ବାଳ ଘର ରହିଛି
अबे कौन कहिले কুকুরা हमें आई देखिया कुकुरा हाँ चले बहु दूर सब होई गए ताठरू से दुख बन जारा सुख सत पारा दुख बन जारा सुख सत पारा छड़ाई ला तोहरा महादेव राजा दामोदर को मानो नहीं तार राजा रखी रहती खोली दिया तहार ठारे तहार राजा रखी रहती महादेव शीघ्र खोली दिया तहार ठारे तहार राजा रखी चाले संसार निजर भजरल खाने चले संसार निजर नुहाई निजर हिलरिए राजा से राजा आदि होई गला सभी कर भरा हिलाई राजे राजा नीला आदि होई गला सभी कर भरा कागे कहिबा पनर बेदना कागे कहिबा पनर बेदना कापेसी अतसी अबे राजा दामोदर अरे भलरे कहूँ छाड़ी पड़ाई जा तोहर राजा सिंहासन सुना नहीं बे रक्त बाबू मारी दिए बच्चे शरीर बिंदु मात्र रक्त थिला पर्यंत राज्य परित्याग करि नदिब राजा दामोदर राजा दामोदर तू
আজ মারিব রাজা হ্যাঁ তুই আজ মারিব तुम्हारे भिजिला किति दुख देला रे विधाता सपना खाजी सबूता सरीला हाय रे विधाता जी किति दुख देला रे आज चोरी होला तारो सुख सीरी कपाल लेखा सबू होइला सरा দে এই রাজাকে সেমিতি ছাড়লে হবনি ও ইয়ার আখি দিউটা ওপাটর করি রাজা রাস্তারে বুলাইলে আমার রাজ্য সদা খালি বড়ি ঠিক কহিছু রে মহান্তি সাদে এইবার খরাচার আখে দেই তাকে উৎপাদনা করি তাকে বলাই যাও ধনিয়া ধান্দার ফুক আমার খরাচা দামাদারা আজ তো মারিব রাজা হ্যাঁ আজ তো মারিব তোমার भाग्यर दोष